ஸ்ரீ மந்தராஜஸ்பத ஸ்தோத்திரம் இது பாராயணம் பண்ணினா எதுதான் கிடைக்காது காலையிலோ மாலையிலையும் விளக்கு எத்திட்டு நரசிம்மர் படத்துக்கு முன்னாடி காய்ச்சனை பாலை வச்சு அதில் தேனும் பணங்கள் கண்டு போட்டு பாராயணம் பண்ணினா என்ன பிரச்சனை இருந்தாலும் எல்லாம் உடஞ்சி போயிடும் திருமண தடையாக வழக்குகள்லேருந்து விடுதலை வேணுமா நல்ல குழந்த வேணுமா கடன் பிரச்சனை தீரணுமா குடும்பத்தில் இருக்க கருத்து வேறுபாடுகள் ஒழியணுமா சொத்து பிரச்சனை நீங்கணுமா பிரிஞ்சிருக்கவங்க சேரணுமா தொழிலில் இருக்க பின்னடைவு நீங்கணுமா நோய்கள் வந்து விடுதலை ஆகணுமா கொடிய நோய்கள் வராமல் இருக்கணுமா அல்லது வந்த கொடிய நோய்கள் தீரணுமா இது எல்லாத்தையும் எவ்வளோ பிரச்சனை இருந்தாலும் இது ஒன்றும் இல்லாமல் பண்ணிடும் இந்த அழகான ஸ்தோத்திரம் தான் இந்த மந்தர் ராஜஸ்வத ஸ்தோத்திரம் இதை படித்து பொருளோடு புரிஞ்சுக்கணுன்னு விருப்பப்படுறேன் श्रीमन्त्र राज्यस्पदस्तोत्रं श्रीईश्वर उवाच वृत्तोत्पुल्लविशालाक्षं विबक्षक्षय दीक्षितम् निनादत्रस्तविश्वाण्ठं विष्णुम् उग्रं नमाम्यगं सर्वैवरवद्यतां प्राप्तं सबलौकं तितेक्षुतं नहाक्रैकचकले चक्रे यस्तं वीरं नमाम्यगं। पदावष्टब्बदभालम् मूर्ताविष्टत्रिविष्टभं भुजप्रविष्टाष्टदिजम् महाविष्णुं नमाम्यगं। ज्योतिं शयर्केन्दुनक्षत्र ज्वलनातेन्यनिक्रमान् ज्वलन्ते तेजसा यस्य तं ज्वलन्तं नमाम्यगं रबिविना सर्वं सर्वत्र सर्वदा योजनाथी नमाम्यद्यं तमकं सर्वतोमुखं नरवत्सिंहक्षैव यस्य रूपं महात्मनक महाक्षडं महाध्वंष्टं

भूतवेतालराक्षसः रोगात्यास्य प्रणयस्यन्ति भिक्षणं तं नमाम्यगं। सर्वोभियं समारिध्या सकलं पत्रमक्ष्णुते श्रीया सभद्रया जुष्टः यस्तं पत्रं नमाम्यगं साक्षात् स्वकाले सम्प्राप्तं मृत्युं चतु భక్ేత్యస్తో మృత్యుమృత్యుం నమామ్యగం నమస్కారాత్మకం ఎస్మై విధాయ ఆత్మనివేతనం तयक्तुकोकिलान् कामाद् अस्नन्तं त्वं नमाम्यगं दासभूदाहाक्ष्वदक्षर्वे हयात्मानग परमात्मनग अधोऽहमिघ्ने दासः इति मद्वा नमाम्यघं शङ्करेणात्तरात् प्रोक्तम् पतानां तत्त्वनिर्णयं त्रिशन्त्यं यत्पठेदस्य श्रीद्विद्या आयुच्च वर्तते उक्रं वीरं ज्वलन्तम् उक्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखम् नरसिंहं भिक्षाणं पत्रं मृत्युमृत्युं नमाम्यघम् ओमुक्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भिक्षाणं पत्रं मृत्युमृत्युं नमाम्यघम् ओ